दुर्ग शहर म निकाले गिस विकसित भारत संकल्प यात्रा। ये कार्यक्रम म सांसद विजय बघेल अउ शहर के नवा विधायक गजेंद्र यादव ह होइन शामिल। वर्ष 2047 तक भारत ला बनाए के संकल्प के साथ में आजकल देश भर में विकसित भारत संकल्प यात्रा निकाले जात हे। प्रधानमंत्री के संकल्प ला लेकर के दुर्ग म घलो संकल्प यात्रा निकाले गिस। ए कार्यक्रम म दुर्ग के सांसद विजय बघेल अउ दुर्ग शहर के विधायक गजेंद्र यादव समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन शामिल होइन। ए मौका म दुर्ग के विधायक गजेंद्र यादव के कहना रहिस हे कि भारत ला अवइया 20 से 22 साल में विकासशील देश से विकसित देश में तब्दील करना हे। एखर बर युवा मन ला आगू आके देश के कल्याणकारी योजना के बारे में लोगन ला जानकारी देना पड़ही। संगे संग लोगन के भागीदारी घलो बहुत जरूरी हे। शहर के जनता, मैं व्यक्तिगत अपन बात करत हूँ, बहुत आशीर्वाद दे हे और जनता ला मैं आपके माध्यम से कहना चाहता हूँ, आप जेन विश्वास में उम्मीद से जो आशीर्वाद दे हो, ओकर से बढ़ चढ़ कर मैं काम करके दिखाहूँ और बढ़िया दुर्ग बनाए के प्रयास करूँ। ये संकल्प रथ ह दुर्ग जिला के अलग-अलग गांव म जाही, जिहां ग्रामीण और स्थानीय लोगन मन ला केंद्र सरकार के कल्याणकारी और विकास के संबंधित योजना के जानकारी विस्तार से दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।